जरूरी है, थारे धोरै कोनी राख सकते? ए, ना राख सकते। हाँ, हाँ, तू रह जा उरे, तेरे लाग री है। ए, छोड़। ले, मन्ने भी ले चल, तेरे घर का काम कर दूंगी। चल, ब्याह कर ले तू। हाँ, बकवास कर रही। तो इतनी छोह में क्यों आ रही है? इब पक्की तो बात होई ए कोनी है, आण दे तेरे बाबू ने एक बारी। अच्छा, बिना पक्की बात होए बाबू छोरा देखण चला गया, उसकी जांच पड़ताल करण ने। थमने पक्की कर रखी है, जद गया सै बाबू। एक बात बता, 70 जगह बात छेड़ांगे, चलावांगे, कोई एक समझ में आओ जब तो ब्याह मैं एक बात, ये सिर्फ कहावत होया करे छोरियां ने कहण की, समझ गई? मन्ने भी बेरा है, एक बार जब जिकरा चाल गया ना रिश्ते का घर में, तो एक साल में ब्याह सगाई सब किमे हो ले है। तो इतनी ठंड होगी के ना, तो ईंधन भी ना सूख्या है। हारी में लगाऊंगी। अरे, आ गया। आ गया, के कहती? के कहूँ थी? मैं न्यू कहूँ थी बेटा, इस मांझ ने पाड़ के अर कट्ठी गेर दिए, अर एक बाल्टी पाणी घाल दिए, मैं थाप ल्यूंगी गोसे। तो इसकी कमी के थी? थाप भी मैं जाऊं? अरे। तू थाप लेगा? रहण दे। इसा तो कह जो राह की बात लागे तेरे। तन्ने न्यू कही थी कसी तै काट आइए, उनने ये काट के ही चला गया। मन्ने न्यू कही थी, अक कट्ठी मांझ ने काट दिए अर पाणी घाल दिए अर मैं थाप दूंगी, इस बलाई ने थोड़ी ही चौड़ी कर दिए। हाँ, सारा पथवारा काम मेरे पे करवा ले। मेरी सुण ले। बता। बेटा, किते काम धंधा देख ले, काल ने छोरी आले बूझेंगे ना, अक छोरा के काम करे है, फिर के जवाब देंगे हम? खामखा की टेंशन ले रही है माँ तैं, बाबू की पेंशन आने लग रही, इतनी तो मन्ने सैलरी भी कोनी मिलेगी जितनी पेंशन आवे है। बाबू की पेंशन ने कोई ना देखे, तेरे काम ने देखेंगे। अर घणी छाती में ना भरा मेरी, अपना काम देख ले किते जाके ने। ठीक सै भाई माँ, दिखा मन्ने करना पड़ेगा, जीण के देगी तू? देख, के छो उठा सै, काम की कहती आणी। सारी बूझ्या करे हैं बेटी आले भी, के काम करे है छोरा। बाबू की पेंशन, बाबू की पेंशन दिखगी ना, न्यू नी अपना करके खावां हम। देख, किस तरह फोन में लग रहे हैं, मैं धोरे बैठी हूँ, मन्ने बात करनी है, धर दो इस फोन ने एक तो। तो क्या हो गया बता, तेरे लिए भी सुन लेंगे। मैं न्यू कहूँ थी, प्रिया खातर देख्या था रिश्ता, के रहा उसका? चाल रही है बात उसते भी, और मन्ने तो बढ़िया परिवार लागे हैं। अच्छा। देखियो कदे, जिस तरह बड्डी के साथ बन गई, छोटनी गेल्या भी न्यूए बन जा। भाई, यो के बेरा पाटा सै, किसे का मैं तो बड़ा लिकड़ा ना जाता। और बाकी कर्म सै भाई, जिसके जिसे नसीब हो, उसा हो भी जा है। के बेरा हमने के सोची थी अपन कदे भाई इसा होगा बेटी के साथ? गलती तो थमने ही करी थी। ले बाबू। आजा बेटे। ढंग तै है ना, पहले जांच पड़ताल करनी चाहिए। हम छोरी देवां उनने, बिना देखे न्यूए दे द्यां के? के हो गया माँ, के बात करण लाग रही हो? आए, प्रिया का भी तो ब्याह करना है, हैं? तो पूछूं थी तेरे बाबू ने कि किसा परिवार सै। तो इसमें गलती अपनी थोड़ी है भाई, अपनी तरफ तै तो अच्छा देख्या था, इब उनने कर दिया तो इब के बने बताओ? बिचौले ने जिसा बता दिया, इनने बस मान ली और जाकर ने पट देने अपने हाथ रुपया दे दिया था, बता। बाबू, मन्ने फिर प्रिया खातर जो छोरा देख्या है, कोनी मिले के आप उसते? बेटा, मिले तो ना है, पर बात होई है फोन पे। तो बाबू, फोन पे बात करें तो न्यू पेटा थोड़ी ना भरे है, देखना चाहिए, साल भाल लेनी चाहिए। मैं तो न्यू कहूँ सूं, पड़ोस में भी बूझ के आइयो, किसे के व्यवहार के हैं वे। और बेटा, देख, आदमी आदमी तै बढ़्या ना जाता। ये तेरी माँ तो उलाहना दे रही है मन्ने, ये बेरा था कि भैया कहानी हो जाएगी। ये उस बिचौले ने बताई तो उसके मन में के है, अगले के मन में के है। बात तो ठीक सै बाबू, मैं बड़के तो कोनी लिकड़्या जा, पर ठोकर लाग के अक्कल तो आनी चाहिए। माँ ठीक कहवै सै, थोड़ा ध्यान दो इस बात पे। देंगे बेटा ध्यान, ठीक है। और इब काल के वाह वाह सै भगवान की दया तै, और अच्छी तरह से देखभाल करके उसाए करांगे। तेरे में कोई सी कमी छोड़ी थी हमने, परिवार का के बेरा था? ठीक सै बाबू, थम बड्डे सो, स्याणे सो, मेरे तै ज्यादा लखण है थमने। बस मैं तो न्यू कहूँ हूँ, जिसी मेरे गेल बनी ना, उसी प्रिया गेल नहीं बननी चाहिए। सही कहवे है छोरी, और अपना कौन सा छोरा है, ये दो छोरी है, जे इनकी जिंदगी ढंग की ना हुई तो अपना कोई जीना थोड़ी है। माँ, मेरे कान देखे इसी बात ना करया कर तू, मेरा कर्म में था, होगी मेरे साथ, और प्रिया साथ इसा कुछ भी ना हो, घणी चिंता ना करो। ना ए बेटी, गलती भी म्हारी है, वाही बात सै, दूध का जला छाछ भी फूक फूक के पिया करे। या तो सही माँ, डर तो आपां ने सब ने ही लागे है, पर कोई भी अपनी तरफ तै कसर ना छोड़े। बाबू, माँ कह सै तो एक बार फेर मिल आओ। मिल लेंगे बेटा, ठीक, कोनी करांगे गलती, गारंटी होगी। ठीक सै माँ। ले, ले जा, पी ले चाय बना। ले। तन्ने कोनी पी के? ना, मैं ना पीऊँ, थोड़ी देर में पीऊँगी। ठीक। प्रिया उठ जाएगी ना, उसके गेल पीऊँगी। ठीक है बेटा, दे दे। सुन लियो इब, इब छोरी का दुख देख्या कोन जा, सारी जिंदगी पड़ी इसके आगे तो, हैं? देख्या तो कोन जा। जब डर लाग है मन्ने तो प्रिया खातर भी। कोई ना, देख के आच्छा सा दिन और उसते बिचौले ते करके बात। और फिर मैं देख आऊंगा और काढ आऊंगा निगाह में। अच्छा दिन बेरा नी कद आवैगा, न्यूए टाइम लिकड़ता जा है। Our new करो, थम उनके धोरे इब्बे फोन कर ल्यो ना। ले, तो बिचौला धोरे फोन कर ल्यूं हूँ। कर लियो। अर सुनो मेरी बात। हाँ। दहेज की पहले ही पूछ लियो, जब उनका एक बार मुंह खुल गया ना, तो फिर वही बात है, वो मांगे जांगे, उनकी पूर्ति कोनी होगी। और फिर ना पूर्ति होगी तो वे छोरी ने दुखी करेंगे। कर लूंगा, सारी बात कर लूंगा। हाँ। पहला बात कर लूं एक बार। कर लो। बिचौला कब की कहे है। प्रिया। हे भगवान, और आराम ते भी बोल सके है। ए बेबे, इन फोनां ने तो दे धर, अर घर का किमे काम सीख ले। क्यों सीख ले? तू रही करण आली, माँ रही, थारे आगे आगे भी मैं काम करे जाऊंगी के? फिर उरे तो ना करे, सासरे जाके तो करना पड़ेगा। इब्बे कौन चल गया सासरे? इब्बे सासरे जाण में बहुत घणा टाइम है, पहले तन्ने काढूंगी, फिर जाऊंगी। देख किसी बात करे है बेबे, तेरे रिश्ते की बात कर राखी है, ब्याह करांगे तेरा इब। किसने बात करी है? बाबू ने करी है, और कौन करे था? क्यों, मेरे ते क्यों ना बूझी? मन्ने ना करवाणा इब्बे ब्याह, समझ गई? देख, इब तो जिक्रा ए करया सै, अर तन्ने भी फोटू फाटू दिखा द्यांगे। रहण दे, जिक्रा होंदे ए ब्याह होया करे, समझी? कोई 2-3 साल कोन लाग्या करे। और भाई बात है, तू घर ने बैठी, मैं इब्बे ब्याह ना करवाऊं। फेर मेरा तो ब्याह हो रहा सै, मैं तो मेरे कर्मां सिर बैठी सूं। ब्याह कोनी हो रहा तेरा, ब्याह करया था, तलाक हो गया, इसका मतलब दूसरा ब्याह करना पड़ेगा। और पहला बाबू ने तेरी सोचनी चाहिए, फिर मेरा नंबर है। बेबे, मैं तो खुद ए ब्याह की ना कहती, बाबू तो मेरे पीछे ही पड़ रहा सै। इब के करूं, मेरा मन भर लिया, मैं को ब्याह ब्यू करवाऊं नहीं। अच्छा, तू तो बड़ी मतलबी, सिर्फ अपना अपना बारे में सोच लिया, अपनी भाण के बारे में ना सोचती। बेबे, तू भी किसी बात करे है, जरूरी थोड़ी ना जो मेरे साथ होया वो ही तेरे गेल होगा। सबकी किस्मत अलग अलग होया करे। अर जै हो गया तो? कोनी हो, और पहले क्यों डरे है तू? फिर भी कुछ भी हो, जिंदगी भर तो तू भी ना रह सकती उरे, समझी? कराना तो पड़ेगा, तो इसते बढ़िया पहला बाबू तेरा करे, फिर मेरा। देख प्रिया, जिद नहीं करया करे, और मेरा भाग में लिख री होगी ना, वा खुशी मन्ने भी मिल जाएगी। पर इब है ना बाबू तेरा रिश्ता ढूंढ राख्या है, और तू, मैं न्यू कहूँ सूं घर को काम सीख ले। चुप रह तू, तेरी ना सुणनी मन्ने एक भी। मैं माँ ती ए बात करूँ हूँ। पहली बात तो मन्ने बूझे बिना मेरा रिश्ता ही क्यूकर कर दिया? न्यूए देखण लाग रहे हैं। मेरी मर्जी होगी जद तो करवाऊंगी। इब्बे मैं इतनी समझदार कोनी जो दूसरे घर की जिम्मेदारी ओट ल्यूं। अच्छा, तू समझदार कोनी, देख दादी बन के मन्ने सिखाण लाग रही है, न्यू कहे, इब्बे मेरे में अक्कल ए कोनी। बस यो ही ज्ञान सै, घर का काम काज का ज्ञान कोनी। दूसरे दिन उलाहने आवेंगे, समझी? और तीसरे दिन मैं आके बैठ जांगी घर ने। देख किसी बात करे है, जांदी कौन काम करावे तेरे धोरे? और हमने तो बढ़िया घर देख राख्या तेरी खातर, तेरी सासू आप सिखा देगी तन्ने। हमने घर भी देख लिया। अरे इब तो नू कह थी, सिर्फ जिक्रा कर रहे हैं ना, पक्का दाल में किमे न किमे काला है। रुक जा, मैं माँ ने बताऊं। ए किमे काला कोनी, देख मेरी सुनती कोनी या छोरी, एक भी नहीं सुना। नू कोनी, इसा दाऊ साफ कर दे। माँ, बाबू! क्यां तै चिल्लाती हो छोरी? मेरे ती नू बता। हाँ। बाबू कित सै? बाहर ने जा रहे हैं। बाहर ने कित जा रहे हैं, नू बता। जो तेरे खातर छोरा देखा था ना, उसकी इंक्वायरी करण, बोल। अच्छा, किसने कही मेरे खातर छोरा देखण की? तू बताओगी के हमने के करना और के नहीं करना? और ब्याह तू करवाओगी उसकी गेल्या? ब्याह तो मन्ने करवाणा होगा, तो मैं ही बताऊंगी मन्ने करवाणा सै के नहीं। तू घणी नहीं बोल रही है, उरली कानी बैठ। के बैठूं? मन्ने ब्याह कोनी करवाणा। तू बैठ आराम तै। के हो रहा है? मेरी गेल्या ना जोर जबरदस्ती करण की कोई जरूरत नहीं है। स्याणी हो रही है, ब्याह तो करना ही पड़ेगा। फिर मैं खुद ने स्याणी ना लागती और मैं ना करवाऊं, थमने शर्म आणी चाहिए। क्या तै? ए, ज्ञान ना दे दिए, ऊपर बतेरा दे दिया है। नू सोचनी चाहिए, अक बड़ी छोरी घर में बैठी है, और थम पहले मेरा रिश्ता करोगा, मन्ने ब्याह के काढोगा। तो इस तै कौन करेगा ये ब्याह? हो, क्यों? क्यों कौन करेंगे इस तै ब्याह? बेबे, ए माँ रुक, मैं बताऊंगी इसने। जीजी, लुगाई की जात होए इसी सै, आदमी में कोई कमी ना काढे, न्यू सोचेंगे इस में किमे खोट था, जद तो तलाक हो गया। अच्छा, ठीक करया माँ, बढ़िया है। और थारे तै बात करण में कोई फायदा भी कोनी, एक नंबर के अनपढ़ हो दोनों की दोनों। देख। उस बाबू ने आण दे, मन्ने बेरा वो भी तेरा ही चढ़ायोड़ा गया है, तेरे लाग रही होगी अक इस छोरी का रिश्ता कर दे, रिश्ता कर दे। पढ़ती लिखती तो तन्ने सुहांदी कोनी मैं। ए, ले बोल। कौन सिखावै था बेबे? बाबू ने कोनी बेरा अक टेम सिर तो बालक ब्याहने पड़ेंगे। टेम सिर ब्याहेड़े बालकां के ना नुए घर उजड़या करे, ज्यूकर तेरा उजड़ गया। टेम सिर ब्याही थी ना, छोटी सी उम्र में ब्याह कर दिया था। देखे आज के रंग देखण ने मिल रहा है। पहला गलती होगी थी बेटी, इब गलती कोनी होवे। माँ, जो माणस एक बार गलती कर दिया करे ना, वो गलती ए करया करे फिर। और मैं दोबारा गलती ना होण दूं, मैं ना करवाऊं कोई ब्याह। के गलती है बेबे? गलती तो आगलां की सै। बाबू की है सारी गलती। ढंग तै जांच पड़ताल करा तो बेरा पड़ता कितने भूखी नीत के हैं वे। तो इसका मतलब तू कदे ब्याह ना करवावे? ना, ब्याह तो करवाऊंगी, फिर समझदार हो जाऊंगी जद। जद मैं खुद जांच पड़ताल करण लाग जाऊंगी ना, जद ब्याह करवाऊंगी। देख ले माँ। फिर कौन करेगा? घणी उम्र की हो जाएगी जब कोई ना लेके जा। तो टाल कर देंगे, क्या जरूरी है? थारे धोरै कोनी राख सकते? ए, ना राख सकते। हाँ, हाँ, तू रह जा उरे, तेरे लाग रही है। ए, छोड़। ले, मन्ने भी ले चल, तेरे घर का काम कर दूंगी। चल, ब्याह कर ले तू। हाँ, बकवास कर रही। तू इतनी छोह में क्यों आ रही है? इब पक्की तो बात होई ए कोनी है, आण दे तेरे बाबू ने एक बारी। अच्छा, बिना पक्की बात होए बाबू छोरा देखण चला गया, उसकी जांच पड़ताल करण ने। थमने पक्की कर रखी है, जब गया सै बाबू। एक बात बता, 70 जगह बात छेड़ांगे, चलावांगे, कोई एक समझ में आओ जब तो ब्याह मैं एक बात, ये सिर्फ कहावत होया करे छोरियां ने कहण की, समझ गई? मन्ने भी बेरा है, एक बार जब जिक्रा चाल गया ना रिश्ते का घर में, तो एक साल में ब्याह सगाई सब किमे हो ले है। तू इतनी चुपर चुपर क्यां बोलण लाग रही है? छोह में ना, तू न्यू कर, बाबू पक्का करी आवे ना, तो सगाई कर देंगे, ब्याह थोड़े दिन पाछे कर देंगे, ठीक सै? रहण दे, मेरे आगे घणा सफाई देण की, ज्ञान देण की जरूरत ना है, मैं बाबू ती आप बात कर लूंगी। ले। देख किस तरह नाचण लाग रही है। बाबू तै बात करेगी, जणू बाबू तो न्यू कह देगा, "हाँ बेटी, ठीक सै, मत करे ब्याह।" बाबू भी न्यू ही कहेगा, हाथ पां जोड़ के ब्याह कर ले। ए, बोलण दे इसने, हमने जो करना हम आप कर लेंगे, ठीक है, बाद में समझ जाएगी। मेरे तो न्यू समझ में ना आती, इसका के दिमाग में बैठी ले, जो देख के बात ने पकड़ ले है। तेरे गेल इसी बनी, मन्ने तो डर लागे, तेरे गेल इसी बनेगी, मैं के करूंगी? ए, इसका डर भी साचा ए सै, के करे बेचारी, जिस तरह हमने डर लागे ना, या भी न्यू डर रही है। ठीक सै माँ, भीतर गई, उन्हें रोटी तो दे दूं ना, तो रूस के बैठ जाएगी, रोटी भी ना खावेगी। दे दे जा। के करूं, नू तो छोरी बहुत स्याणी है, तेज सै डिम्पल तै तो। मैं तो कहूँगी भगवान, इसके साथ ना डिम्पल की तरह नहीं होना चाहिए। और जो कोई मिल गया ना, या छोरी तो उन्हें सुधार ही देगी। बोले भी तो सही है, अभी देखी जाएगी जो होना है। हाँ माँ, के बोल्या फिर? बेटा, बोल बतला तो सुथरी थी, अर ब्योंत भी मन्ने तो तगड़ा ए दिखे सै। तगड़ा ब्योंत सै। तन्ने कही थी या बात उस दिन भी, बतावै थी, बोले, अच्छे ठाडे पीसे आले आदमी है, फिर तन्ने लेण देण का जिक्र क्यों ना करया किमे? बेटा, रिश्ता तो हो लेण दे, अर फिर ब्याह नजदीक आ जावेगा ना, फिर बोलांगे या बात, तो लेण देण आली बात करांगे फिर। अर नाट गे तो? नाट जाएंगे क्यूकर, उनने बेइज्जती तो कोई ना आवेगी बात। अच्छा। और? दिमाग सही माँ तेरे में तो। बेटा, भिड़ती हम सामान मांग लिया, हम लेण देण की बात करण लाग जावे, मुकर जावे, हैं? ब्याह आला का, बेटी आला का, गाहक का एक मन हो है बेटा, फट देसी नाट जावे। सही कहा माँ, या बात तो मैंने सोची कोनी थी। घणी आगे की सोच रही है। फिर कद चालना उनके? कही गया किमे? हाँ, वो फोन करेगा, बतावेगा, फिर चालांगे उनके। ठीक है। ठीक है। अर घणी मत ना सोचे, बात सुन ले, जिसने बेटी दे दी ना, उसने सब किमे दे दिया। जो बेटी ने घाल दे है ना, तू न्यू सोच ले, वो धन्ना आ गया है, घणा लोभ के पीछे मत ना लागे। अर तेरा बाइक बाइक की लाग रही है ना, हो सके हो गाड़ी दे दे, हैं? गाड़ी तो ल्यांगे, नहीं देंगे तो भी ठाडम दावे। हाँ, तो गाड़ी भी जो मांगांगे, छोरी बान बैठ लेवेगी उस टाइम, उस तै पहले है ना, ना मांगा, नाट जावेंगे। ठीक है, तो इब जिक्रा ना करे, दीवारां के भी कान हो है। या तो सही, वो डालू सै ना, वो तो लुकता सुनता हांड्या करे। भीत के लाग लाग के ना सुनया करे है। चलो सही है, बिचौला तो नहीं कही हो किमे लेण देण की? ना, बिचौला का जिकरा ना चलावां। हाँ, बिचौलिया आपने सोचा है, गुट्ठी पर आओगे मन्ने। उसको बहम हो रहा है किमे ना दिए उसने। देखांगे, वो भी घाल देंगे एक चांदी की, सोने का पानी फिरवा देंगे उस पर। सही है। हाँ, वो भी राजी। मेरी ताई आई थी। हाँ। बुलाई गई थी, के कह थी, एक बार जा आ उनका नी। अच्छा रे। जा के आऊँ सूं, रूस जाएगी ना तो वा। हाँ। और? के बेरा कितोड़े जाण की कहंदी होगी। जा सूं बेटा मैं। सही है भाई, पीसा आली बहू आ जाई, फिर के कमाण की जरूरत है? बाबू की पिलसण है और उसका बाबू के पीसे, जिंदगी सेट है दीपक तेरी तो। आए कोनी, कितनी देर होगी बाट देखते देखते, बेरा नी के होगा। आ गए के? आ गया। घणा ही टाइम लगा दिया। टाइम तो लागणा था, साधन ना मिले। अच्छा। ओला सोला चक्कर काटने पड़े, कई देर बाट देखी। अच्छा, चलो। तू किस तरह अकेली बैठी उदास सी? उदास सी के, थारी बाट देखूं थी मैं। अच्छा। काम कुम तो छोरियां ने कर लिया। के रहा फिर? रहा के, छोरा तो सुथरा है। अच्छा। और अच्छा पढ़ रहा है। घर बार भी ठीक सै। बातां तो नहीं। और जो बात कही थी, वा करी? मांग तांग की सारी बात कर आया मैं। के मैं भी मांग कोनी। न्यू बोले जी, हमने तो सिर्फ बेटी बेटी चाहिए। चलो, ये तो बढ़िया है। पूरा तो बात बढ़िया रही है। और हाँ होगी सै, वो देखण आ जाएंगे, कद आवैंगे वो फोन कर देंगे, अपने धोरै तो देखण आ जाएंगे। ठीक सै फिर, यो भी वही बात है, डर दूर ही हो गया अपना तो। और स्याणा बालक हो जाए, माँ बाप की चिंता तो है जी। और अपने साथ एक या खोटी भी तो बन रही है, डिम्पल घर ने बैठी बता, तो नू डर लग गया था चोखा। ये आदमी तो ठीक सै, बाकी आगे देखो। नू ही तो मन पकड़्या जा है। बड़ली छोरी कान देख के मन पकड़्या जा है, कदे वाए कहानी ना बैठ जा। पर देख, बोल चाल ते तो सारे लागे बढ़िया। गाँव छोरा भी सही और उसकी माँ भी सही। काम के करे सारा छोरा? कुनबा ठीक ठाक सै। काम के करे है? छोरा कोचिंग करण ला रहा है, पढ़ण ला रहा है वो तो। और बाप सै कोनी? बाप सै कोनी, उसने फार्म भर राखे थे, उसका तो मैं देखा, ये पे नंबर आया जागा। उसकी माँ कह रही थी, बोला जी नंबर आने वाला है इसका तो। बाप फौज में बताया था ना, पेंशन आती होगी उसकी तो। बाप की पेंशन उसकी माँ ले रही है ना। अच्छा। हाँ। ठीक है। पेंशन ले रही है। हाँ। और चलो। छोटा ही कुणबा है ना, इतना बड़ा भाई, घणा कुणबा बड़ा हो तो घणा जोर पड़े, कईयां की सुननी पड़े। फाइनल वे कर लेंगे। ठीक सै, तो इब्बे नू गुजारा हो रहा है उनका, बाद में छोरा लाग ही जाएगा, पढ़ा लिखा है, हैं? वो उसका बाप वाला कोटा पे लाग जाएगा। अच्छा। फार्म भर रखे हैं, उसकी माँ कह रही थी, तो उसके बाप का जो कोटा है उसमें लाग जाएगा, भर्ती हो जाएगा वो। ठीक सै, चलो। ठीक। बढ़िया है। और मैं नू कहूँ थी, हाँ। या प्रिया नू कह, मैं तो ब्याह कोनी करवाऊँ, हैं? बाबू क्यों गया है देखण? बोली, मैंने तो इब करना ही कोनी, जब मैं स्याणी हो जाऊंगी ना, जब मैं आपे देख के कर लूंगी। वो तो बावली बात करे सै, उसने बेरा है किस टाइम पे ब्याह करें, किस टाइम पे ना करया करें। ब्याह तो करना ही पड़ेगा। मन्ने भी नू ए समझाई है, फिर वा नू बोली, मैं नू कहूँ हूँ, दाऊ इंक्वायरी मैं करूंगी जब करूंगी ब्याह, और जै काल ने डिम्पल की जिसी मेरे साथ बनगी तो? मखा बेटा, इसी कोई बात कोनी। वो अपणा तै घणी स्याणी होगी के? वो अपणा तै घणी स्याणी होगी के? कोनी, वो तो बेरा है, बालक है, बालक तो रहेंगे ये म्हारा आगे, ठीक है। और बाद में सब किमें ठीक हो जाएगा, बालक ना नुकुर तो करया ही करे। तो दाऊ पढ़ ली लिख ली, अच्छी पढ़ रही सै, एक टाइम तै कर देंगे ब्याह, तो यो भी एक सिर तै बोझ उतरे सै ना। नू कहेंगे छोरी पहलड़ी घर ने बैठी सै या दूसरी बहन जोगी हो रही है, बाप की जमा आंख बंद हो रही है। कोई बात कोनी, किमें तो डिम्पल ने समझा दी और किमें मन्ने समझा दी, हो जाएगा दिमाग ठीक। नू कर तो फिर एक चाय घूंट प्या दे, भौं भौं में सिर दुखन लग गया मेरे बसा में। लेके आऊँ सूं। ले आ, इतने में 2 मिनट लेटूं सूं। लेट लो। और आँख लग जा तो टाल कर दिए, मत जगाइए ना। अच्छा। ठीक है, बना ले। ले, ये कपड़े और धो लूंगी। इनने तो धर दे। के बात होगी? बात क्यों थी इनकी बात? तन्ने नू नहीं बेरा भाई के काम हाथ है। ओहो, खाना पीना बना तो दिया, साफ सफाई भी होगी, और के करूं? मैं बाजार जाके आऊँ, थोड़ा बहुत किमे और ले आवांगे बाहर तै। उरा का नक्की कर दिया सारा? सारा नक्की हो गया। इब्बे धोने जरूरी थे के? ठीक सै, कोनी धोऊंगी, के लेके आओगे बाहर तै? भाई, किमे थोड़ा बहुत सौदा रह रहा है, और ले आऊँ। बाबू, मिठाई ले आइयो। और किमे नाश्ता पानी ले आइयो, भुजिया बिस्कुट। मिठाई नू तो बताओ, मैं लेनी कितनी की है? बाबू, तन्ने ही ना बेरा कितने आ रहे। बर्फी ले आइयो, बर्फी भी ले आइयो और रसगुल्ले ले आइयो। अच्छा। अरे वाह, छोरी तैयार होगी के प्रिया? ना माँ, बैठी सै वा तो, को तैयार हो रही ने। हाँ, छोरी ने इतना ढंग तै समझा लियो। मैं समझा दूंगी बेटी, उसने कह दे तैयार हो ले। ए माँ, मन्ने तो दी कह, न्यू बोली हो दूंगी, के रेल लिकड़े सै, फेर कह दूंगी मैं तो। इब तू ये कह सके है। लत्ते लेके क्यों खड़ी सै? ए, मखा इतना ना आवे है, थोड़ा बहुत काम और कर लेऊं। इनने तो धर दे। सुन ले। अरे बाबू, उरे ना खड़्या रह, जा बाजार में जा। मैं तो ले आऊंगा, पर इसने समझा के तेरी माँ ने काम करवा ले और तेरे लिए बेबे ने भी कह दे। ठीक सै, उसने तो हम आप तैयार कर देंगे। ए माँ, तावली आइयो। धर दे इसने, के भीतर धरेगी? ए ले धरूं सूं। बोल, तू न्यू कर, छोरी ने तैयार कर दे। मन्ने कह दी, न्यू कह है, साड़ी तो ना पहरूं मैं, सूट पहरा दूं फिर उसने। सूट में अच्छी लागेगी, अर बार सूट ही नहीं पहरे उसने इब ताई, साड़ी पहर लेगी। तू उसने जाणे कोनी के? मुश्किल है तो वा मानी सै, ठीक सै, आ जाण दे, जो आवे सै देख लूंगी मैं। ए ठीक सै, सूट ए पहरी रखेगी फिर। हाँ ठीक सै, मैं फेर कहूँ सूं, बढ़िया सुथरा आला सूट पहर ली। चल मैं बताऊँ उसने। बस आण आले हैं सत्य में। चलो ठीक सै, सारा सामान भी तैयार है। ठीक है, और मैं तो आप पूछ लूंगी सारी बात। और वा छोरी तैयार हो ली? और डिम्पल ने कह दी थी उसते। मन्ने इसी चिंता थी, ये बार बार नकर गोला करे। ना कि मेरे को नहीं। ये आ गए। राम राम जी। राम राम जी। राम राम। राम राम। राम राम बेटा। बैठो जी। बैठ जाओ। बैठो। और जी? और बैठ जाओ। आण जाण में कोई दिक्कत तो नहीं हुई? ना जी। बैठ जा बेटा, इस पे बैठ। ठीक है, आगे। थोड़ी सी धूमर थी, हाँ। लेट हो गए हम। ओहो, ठंड है ना? हाँ जी। 3-4 दिन तक यार धूमर भी बहुत पड़न लागी। आज तो और भी ज्यादा थी जी। अच्छा। और धूमर की वजह तै गाड़ी थोड़ी ही लेट चल रही है। हाँ। मालिक की कृपा है जी, वो कदे किमे भी कर सके है। हाँ जी। डिम्पल। ये तो आपने समझ है। राम या राम। बड़ी बेटी। या बड़ी बेटी सै। हाँ, बड़ी बेटी हमारी। अच्छा, ले बेटा, हाँ। सर पूछ कर दी। और ठीक सै? हाँ, ठीक सै बेटा। चाह पानी ले आओ बेटी की मैं। ठीक सै माँ, ले आओ। हाँ। लिया। और बताओ सुधर। और तो जी ठीक ठाक सै। हाँ। अरे छोटी बेटी डिम्पी सै। हाँ, छोटी बेटी प्रिया है जी, प्रिया है। या थी डिम्पल तो। अच्छा, या डिम्पल बड़ी बेटी। हाँ। हाँ जी। अच्छा, मेरा सुणने में कमी पड़गी, थोड़ा काना तै कम सुणा है। बिचौलिया जो बतावा था, बस हो जा भूल चूक जी, हैं? ये है जी, म्हारे तो दो बेटी बेटी है अपनी। हाँ। ना जी, मन्ने तो फोटो में देख ली थी, फोटो में पसंद आ गई थी। और हम तो है ना, रोकणा खातर आए सां। और प्रिया बेटी ने हमारा भाग सै जी। जब आप तो रिश्ता जोड़ा, हमारा भाग सै। क्यों जी? और ये तो जी मालिक के लेण देण सै। ए डिम्पल, प्रिया ने लेके आइए बेटी। बुला। और बताओ जी। तेरा सुसरा सै, पैर छू ले, या तेरी सासू सै बेटा। बस बेटा, बस, बस रह। या छोटी बेटी जी। इधर। ये है जी म्हारे कन तो दोनों बेटी। मेरा तो जी फोटो में पसंद आ गई थी। ना जी। बिचौलिया ने पेटा भर दिया था, और मैं तो जी रोकणा खातर आई सूं। बालक म्हारा अच्छा, दोनों बेटी फूल सी ही, और बाकी ये थारा आगे सै। म्हारे जी लड़की पसंद है और हम रोक के जावांगे। ठीक सै जी, आप जब पक्का ए सोच के आए सो, तो के सवाल जवाब करने सैं? देखो जी, मैं तो सवाल पूछूंगी, अपनी छोरी दे रही हूँ, थोड़ा बहुत तो पूछूंगी। देखो, इनने नू तो मेरे से सारी बात बता दी थी कि किम्मे ना लेवे। इब आप नू बताओ, आपकी जो मांग है, इब्बे बता दो। ना जी, म्हारी कोई मांग कोनी, हम तो सुखी छोरी ने अपने धोरे तै लत्ते पहरा के ले जावांगे। ठीक सै जी, इब मेरा पेटा भर गया। चलो फिर तो अच्छी बात है। हाँ, चलो। तो बाबू, ठीक सै, मौसी कहवै सै। हाँ बेटा। तो नेक जोक कर देगी। हाँ, कर दो। कर देंगे। इस पे आ जा बेटा तू। लो जी, ले जाओ, चाय पी लिया। ये छोड़ दे, ले जाऊंगा बाद में। ले, इसमें धर ले बेटा। आ जा बेटी, बैठे। प्रिया बेटी, आ जा, बैठ, उरे बैठ। अरे। पीढ़ा पे बैठा। हाँ, ले। हाँ। आ जा बेटे। ठीक हो गया काम जी। चौधरी ने? काळजे का टुकड़ा दे रहा थारे ताईं। जी, यो टुकड़ा म्हारे तै दे दी ना, तो म्हारे दिल तै भी प्यारी है। अर चौधरी, बहू बना के नहीं राखूं, बेटी बना के राखूंगी मैं। बेटी, राजी राखूंगी। क्या हो गया, तेरा मौसा सर पर ना है? मेरा बेटा कोर्स करण लाग रहा है और कोई दिन में है ना ज्वाइनिंग का लेटर आ जावेगा। देखो जी, बहुत बढ़िया बात है। बस मैं तो इतना ही चाहूँ हूँ कि म्हारी बेटी है ना, खुश रहवे। माँ, खुश ही रहेगी प्रिया। देख, कितनी बढ़िया मौसी सै मेरी, हैं? चल, इब खाण पीण की तैयारी करां। ठीक सै। आज। आप बैठो जी, तने थोड़ा सा कर ल्यां। हाँ, कर ले, ठीक सै। बेटा, ना तो छात पे बैठ जा, जा। हैं? चल, मैं भी चलूंगी। और के, के मैं घूम फिर के ना देखांगे बेटा। आदमी तो कामल सै। प्रिया, मैं न्यू कहूँ थी, वे दोनों माँ बेटा ऊपर जा रहे सैं, तू भी किमे बूझ ले, तेरे मन में हो तो। ना, ना, माँ बाबू सब उरे हैं, मन्ने किमे कोनी बूझना। कोनी बाबू, बाबू तो माँ गेल बतलावे सै भीतर ने, तू जा, ऊपर ही सैं दोनों। पक्का चली जाऊँ? और के, ऊँ तो घणी दादी बणै है, मैं न्यू करूंगी, मैं न्यू इंक्वायरी करूंगी, मेरे तै बूझी क्यों कोनी? इब छोरा आ रहा सै, जा, बूझ ले। ठीक सै ना? अर खुश सै ना तू, राजी है ना? हाँ, हाँ, राजी हूँ। ठीक सै, जा, तावळ कर। खुश तो हो रही है प्रिया, अर वो भी ठीक लागै सै मन्नै तो, या भी बूझ लेगी, अर म्हारा तो पेटा भरेगा, और के चाहिए। लो जी, धूप भी सेक ली है, रोटी पाणी खा ली है, अर इब हमने जाण की इजाजत दो। मौसी, म्हारा तो जी न्यू करै, आज आज उरे रुक जाओ। ए बेटी, घर भी एकला ए है, ताला लगा के आ रहे हैं। देख लो, इतना जी घाल दिया हमारी बेटी ने तो, यो भी आपका है। ना जी, रिश्तेदारी देखी, आप तो तड़ा तड़ा, बहुत काम वाला आदमी मिले हमने। संजोग सै जी, बालकां का जो आपके घर जुड़ाव होया है। मौसी, दोनों हाथ रले धुया करें, म्हार में कोई कमी कोनी ना, तो कमी थार में भी कोनी। जिसे रिश्तेदार चाहवां थे ना बाबू, उसे ही मिल गया आपां ने तो। हाँ, या बात तो सही बेटा। हाँ चौधरी साहब, ठीक कह रहे हो, दोनों तरफ तै रल मिल के चालांगे। अर इब एक बारी प्रिया ने बुला दो जी। डिम्पल, बुला दे बेटी प्रिया ने। चौधरी साहब, इब प्रिया बेटी आने के बाद में हमने इजाजत दियो, अर हम चले जावांगे अपना टेम तै। हम तो किस तरह इजाजत दें चौधरी, आपका ही घर सै। बात तो ठीक हो जी। बेटी दोनों। प्रिया बेटे, हम चलना इब। के बदतमीजी कर रहे हो? क्या हो गया बेटा? प्रिया, के बात होगी बेबे? बाबू, मन्ने ना करवाना यो रिश्ता। क्यां तै, नू क्यों बोले है? बस। ये अचानक क्या हो गया तेरे? बाबू, मन्ने कह दी ना, मन्ने कोनी करवाना यो रिश्ता। आए प्रिया, नीचे मिली जब तो तू ठीक थी, इब क्या हो गया? बेटा, किमे मेरा भी ख्याल कर ले, देख म्हारी इज्जत का क्या होगा? बाबू, इब तो तेरा ख्याल कर लूंगी, अर जब ब्याह बाद किमे बात होगी तो? प्रिया, तू फिर वही बात करण लागी। मैं ठीक कहूँ बेबे, गलत कोनी कहती। किमे ठीक ना कहती तू। ये तो बात भी होगी किमे। बेटी, किमे बात के होगी, बता म्हारे तै। थम खुद अपने मुंह तै बता दोगे, अक मैं बताऊं? बेबे, तन्ने जब मैं छात पे भेजी थी ना, उस टाइम ये दोनों माँ बेटे। तेरै छोरी पसंद आई के, किसा घर बार पसंद आया? घर बार किसा पसंद आया था, जिसा होया करे उसा सै, छोरी भी इसी है। लेकिन वे बात पसंद कोनी आई माँ तेरी। उसकी माँ पूछे थी किमे लेना देना सै तो वो बूझ लियो, तेरा तो मुंह ही कोनी मुड़्या, नाटगी तो। अरे बावला हो गया के? बावली तो तैं हो रही है माँ, उस दिन की कहण लाग रही है, बोला सगाई होगी ना। आज तो गोद भराई करी सै। अर फिर वो टेम आवण दे, आंगली पकड़ के पोचा पकड़्या करे। आज हमने कर दिया रोका इसका। अर यो टेम आवैगा ना कती, उस टेम गाड्डी गाड्डी के, के बेरा के मांग ल्यूंगी मैं। माँ, मन्ने किमे कोनी बेरा इन बातां का। मेरा हाथ में पहली गाड़ी की चाबी नहीं धरेंगे ना, इतना मैं उस छोरी का हाथ नहीं पकड़ूंगा, ठीक सै? बेटा, घबरा मत ना, यो काम मैं आप करवा दूंगी। दिखा करवा देगी, गल में घलवा देगी उसने, किसे कोनी छोड़ेगी किमे लेण के देण के ना। सारा काम करेंगे। देखे, 250-300 गज में का तो घर सै, और बाप देख्या, अच्छा जेनमैन सै। हाँ, देख लिया मैंने। हाँ। देख कहूँ हूँ। और ई मुंह ना पाटै बेटा, उस टाइम पाड़ दूंगी। देखूंगा माँ उस दिन भी। तू टेंशन ना ले, मैं आप कर दूंगी। मैं फिर आदत पे तै भी उठ ल्यूंगा, जो नाटगे तो। बेटा, तू क्यों टेंशन ले रहा है? मन्ने कह दी, सारी बात ठीक होवेंगी, मांग ल्यूंगी मुंह फोड़ के ना, बेइज्जती नहीं कर दूंगी ना देंगे तो। मेरा तो टेंशन बढ़दी जा है, दिन कम होंदे जा ज्यूकर। एक महीना काट दिया तन्ने कहंदी कहंदी। इब चुप रह। ना जी, म्हारे कोई इसी मनमानी थी, फिर थारी छोरी में खोट सै, इसके मनमानी सै रिश्ता करण की। के बोलण लाग रहे हो? रुक जाओ, नू कहना चाहो ना अक मैं झूठ बोल रही हूँ, थम साच हो। बाबू, बेबे, या वीडियो देख, देख माँ, यही माँ बेटी होंगे और अपनी ए छात सै या। इतनी पागल कोनी मैं, पढ़ी लिखी हूँ, और मन्ने बेरा था मुंह पर मुकरोगे, ज्यां तै मन्ने फोन में वीडियो बना ली। ना, नू तो थम घणे सीधे देखो थे, हैं? अरे, के बोलण लाग रहे हो? शर्म कोनी आती के? दहेज मांगते हैं ना। ये गलत कह दिया जी, सब दे अपनी बेटियां तै। हमने के देणा है, के ना देणा, वो म्हारा काम सै जी, ठीक है? पर जो थमने ये काम करे है ना, ये घटिया हरकत करी है, या ठीक ना करी थी, और ना उम्मीद थारे तै थी हमने या। चौधरी, गलती होगी, मैं तो समझाऊं थी अपणा बेटा नै मनाण खातर। और ही है चौधरी चौधरण। ये दो जोड़ा हाथ थारे आगे, और हमने ना बेरा था तम इसे आदमी लिकड़ोगे, और अपने चुपचाप चले जाओ, राह पड़्या। हमने कोनी करना रिश्ता। इसे म्हारे बालकां में कमी कोना कोई। जी गलती होगी, होए आए रिश्ते न्यू ना टूट्या करा है। ये टूट लिया माँ यो, चाल आड़े तै, इतनी बेइज्जती थोड़ी कि सहन जाएगी। हाँ, इनकी ए बेइज्जती होगी, म्हारी तो इज्जत ए कोनी। कमा के तो खाया कोन जा, बता। कर ले रिश्ता बाबू। बेटा बहुत बढ़िया करा तन्ने, और तू ऊपर आगी, बच गई शादी में तै, ना ये लालची तड़के बेरा के आंट लगा देते। धन्यवाद तो बेबे का करो, अक इसने मैं भेजी ऊपर, और मन्ने इस बात का बेरा पट गया, ना तो मैं क्यां नै आऊं थी ऊपर। ए बेबे, तू ए सही लिकड़ी, मेरे में इतना ज्ञान ना था, जद तो मैं आज भुगत रही सूं, तू बच गई बेबे। अरे बाबू, इब तू मेरा किते रिश्ते का जिक्र भी ना कर दिए, मन्ने बूझे बिना, समझ गया? पढ़ूंगी लिखूंगी और अपने पायां पर खड़ी होऊंगी। पहले अपनी भाण की जिंदगी सुधारूंगी, फिर अपने बारे में सोचूंगी। मैं तो न्यू कहूँ सूं, देख बाबू, किसी सुथरी भाण सै मेरी, कितनी समझदार सै। स्याणी कितनी है, मैं तो न्यू कहूँ बेबे, जो थारा जी करे ना, तू वो कर, इब नहीं रोकां हम। अर माँ, मैं तो न्यू कहूँ, भगवान इसी भाण सब ने देवे, जिसी मेरी सै। बस, बस, इब चा बना के प्या दे, उन तै तो बड़ी तू। अर म्हारा करम सही है, जो हमने इसी बढ़िया बेटी मिली। और बेटा की कमी महसूस ही कोनी होती। कोनी होती। ठीक है, चा पियो, हाँ, गरमा गरम। बना ले बे। हाँ, बना। तो बढ़िया अदरक इलायची गेर गेर चा दे दी। तो इब के करूं, आयोड़ा के धक्के मार दूं के? मन्ने के बेरा था, जब मन्ने न्यू बेरा हो ना बेबे, मैं तो उन्हें फीका पानी भी ना प्याऊं। बेटा, वो तो अपना फर्ज था, और के बेरा आदमी का भीतरला में के चाल रहा है। ठीक सै। वो तो ठीक सै, समझदार थी, इसने जाके रिकॉर्डिंग कर ली तेरे कहने पे। मैं चाय बना के ल्याऊं सूं।